और दवले से इन्नेम नाम रओत और इन्नेम जुट नू बढ़िया से कछनखरोत होले नमा गे शांति बरो और दुश्मनेर इया नम्है हेद्दे नू मल सठरा सकनर, नमा गे इन्नेम प्रेम से रहना चाहिए। पहान बाबस बहुत दवले कत्थन बाचस, जोश नू बाचस केरस। अक्कु पहान बाबस नम्है गे एकोस। आस अख़आ लगदस कि आने वाला दिन के लिए ये माँ अभी झंडा के रूप में और पेड़ के रूप में और साथ साथ ककड़ो के रूप में दर्शन दे रही है। और जो एन तेंगा चलना, कुल तेंगा चलना के कत्थन रामपुर पद्दा नू और इसन नू टांगर से पता नहीं कोटा, अक्कुन उर्तिल से सामने झंडा, बिजुपाड़ा, हाँ, बिजुपाड़ा नू, अइय्या हूँ इदन ढापचर चिच्चा, कि मतलब, अन्ने, अइय्या ते मन कुरी बार के, झंडा नू चढ़चर चिच्चा, अन्नु हूँ एथरा लेके रई, तसे बाचर नहीं बाबा, अब तो हमके इके छेड़छाड़ नहीं करना हो। आदिवान अन्ने मंदिर, अरको चंदा टोली नू, पुलिसर बरचकाचर, आर बाचर भाई आदिवासी लोग को छेड़छाड़ नहीं करना है। और नाम इन्ना बल्ला लग करता। तो नमा गे इन्ना अख़ना की जरूरत रई, चाला आयो की शक्ति का सत्ता लग रई। वहाँ के कहाँ भेजले भैया? तो जय सरना, जय सरना।